छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। बलौदाबाजार जिला के अंतर्गत सिमगा ब्लॉक के ग्राम हरिनभट्टा म आंगनबाड़ी म अव्यवस्था देखे बर मिलत हे। आंगनबाड़ी केंद्र म लइका मन बर शौचालय बनाए गए हे, जेन ह बुरा तरह ले जर्जर हो चुके हे अउ एकदम गंदगी ह उहां पसरे हुए हे। वहाँ जो आपके शौचालय वो उपयोग की लायक नहीं है। एक ठा शौचालय देखे हन, ओमा छेना लकड़ी भराए हवय। ये संबंध में का कहना चाहत हो? लइका मन का खुला में शौच करे बर जाथे कि कहाँ जाथे? हाँ, लइका मन खुला में शौच जाथे। त ये खुला में शौच करे बर जाथे लइका मन ह, एकर जानकारी आपके पंचायत के सचिव सरपंच ला, आपके परियोजना अधिकारी ला हवय? हाँ। कोन कोन ला जानकारी देव कि हमर आंगनबाड़ी के लइका मन खुला में शौच करथे? देखत हे, सरपंच सचिव देखत हे, परियोजना अधिकारी ले तो नहीं बोले हैं, बस हाँ, मतलब गेट वेट नहीं है कहिके बताए हैं, जानकारी पूछिस त। तो सचिव सरपंच मन ह का बोलथे? हमार परियोजना अधिकारी नहीं, हमारे यहाँ सुपर्यवेक्षक बनाथे। जो भी पूछथे। नहीं, शौचालय बने हे, लेकिन छेना लकड़ी काकर, ओला हटवावत कार नहीं हो भाई, लइका के उपयोगी के लायक नहीं है तो। ओमा, वो ह पंचायत के छेना लकड़ी जेन हे, तेन ह पंचायत, मतलब छेना लकड़ी जेन रखाए हे, तेन शौचालय हे, पंचायत तरफ के बने हो, वो हमर न होय। और जो उपयोगी के लायक नहीं है, अलग से शौचालय हाँ, बने। वो हमर आंगनबाड़ी बर बनाए गे हे अभी। तो ओला उपयोग काबर नहीं कराओ लइका मन जगह? वो खराब है, गेट नहीं है। तो गेट नहीं है, ओकर जानकारी पंचायत ला दे दे हो? पंचायत, हाँ। और आप मन के घर में शौचालय हवय? नहीं है, मेरे घर में शौचालय नहीं है। तो आप मन के घर में काबर शौचालय नहीं बनाए हो? मैं खुद सर्वे की हूँ। अच्छा। और मेरा नाम भी मैं डाली थी उसमें, उस समय मेरा घर नहीं बना था, लेकिन फिर भी भविष्य में बनेगा कह के अपना नाम डाली थी, मगर मेरा लिस्ट में नाम ही नहीं है। सूची मतलब बनाना था, वो सीईओ सर से हम लोग का आदेश हुआ था पूरे आंगनबाड़ी कार्यकर्ताओं को। मोर घर में शौचालय नहीं है करके बोली हूँ। का बोलिस सचिव सरपंच ह? लिस्ट में नाम नहीं है। अच्छा, लिस्ट में नाम नहीं है, ओकर वजह से नहीं बने बोल दी। हाँ। आपके घर में शौचालय नहीं है? नहीं है मेरे घर में। सहायिका के घर में शौचालय हवय? नहीं है सहायिका के घर में। सहायिका के घर में भी शौचालय नहीं है? नहीं है। ग्राम हरिनभट्टा में आंगनबाड़ी में अव्यवस्था है, बच्चों के लिए शौचालय नहीं है, बनाए भी है, वो उपयोग के लायक नहीं है, खुले में शौच करे बर जाथे। तो आंगनबाड़ी के कार्यकर्ता ये समस्या ला आप ला बताइस हे का? आंगनबाड़ी में जो भी समस्याएं होती हैं, हमारे हर सेक्टर में सुपरवाइज़र्स हैं, तो सुपरवाइज़र के थ्रू हम तक सूचना पहुंचती है। तो हम लोग हर माह ये जानकारी लेते हैं अपने सुपरवाइज़र से कि कहाँ शौचालय की स्थिति, पेयजल की स्थिति, विद्युत की स्थिति और भवन निर्माण मरम्मत की स्थिति क्या है। तो हमारे पास हरिनभट्टा की भी जानकारी मौजूद है कि वहाँ क्या स्थिति है, परंतु हमारे पास इसके लिए अलग से कोई फंड नहीं है। तो हम अपनी तरफ से ये काम करते हैं कि हम ये जो जानकारी है भवन निर्माण संबंधी, ये हम अपने उच्च कार्यालय में और साथ साथ में जनपद पंचायत सिमगा में भी इसकी जानकारी पहुँचाते हैं प्रति माह। सरपंच या सचिव को बोल करके इस काम को पूर्ण कराने की कोशिश करते हैं। वहाँ के बच्चा खुले में शौच करे बर जाथे, ये जानकारी है का आप लोग? देखिए, यदि शौचालय फंक्शनल नहीं है, यदि शौचालय अगर मरम्मत योग्य है या फिर वहाँ पे स्थिति ठीक नहीं है शौचालय की, तो इस स्थिति में बच्चे के पास और कोई ऑप्शन नहीं बचेगा ऐसी स्थिति में कि वह शौच कहाँ जाएगा फिर। कार्यकर्ता स्वयं बताए हे कि मोर घर में शौचालय नहीं है, सहायिका के भी घर में शौचालय नहीं है। वो गांव के एक जिम्मेदार व्यक्ति है, यदि ओकर घर में शौचालय नहीं है, प्रेशर बनाहू कि जल्द ही जल्द शौचालय बनाओ, या तो फिर नहीं बनाही तो कार्रवाई करहू, उचित कार्रवाई। बिल्कुल, देखिए, जो शौचालय बनाने की बात है और स्वच्छ भारत अभियान की बात है, ये भारत में प्रत्येक घर के लिए शौचालय बनाने की बात है, कार्यकर्ता सहायिका दोनों के घर में, ताकि उनसे सीखने वाले लोग और अन्य ग्रामवासी भी उस चीज़ को फॉलो कर सकें। तो मैं आप लोगों से भी आग्रह करूँगा कि आप सभी ग्रामवासियों को भी इस बात को उजागर करते हुए और उनको जागरूकता फैलाने हेतु प्रयास करें अपने न्यूज़ चैनल के माध्यम से भी, ताकि प्रत्येक घर में शौचालय बन सके। और जिस तरह से आपने स्थिति बताई हरिनभट्टा की, मैं चाहूँगा कि मैं भी आने वाले दिनों में एक बार आकस्मिक निरीक्षण करते हुए वहाँ की स्थिति में सुधार लाने का प्रयास करूँगा।